वॾे वज़ीर मुराद अली शाह टंडोलहियार मीरपुर ख़ास ऐं मीरवाह गोरचाणी में मुतासिर इलाइक़नि जो दौरो करे सूरतहाल जो जाइज़ो वरितो, जॾहिं त वज़ीर आला सिंध रिलीफ कैंपनि में पहुची मुतासिरनि सां मुलाक़ात करे तफ़सील बि मालूम कया। वॾे वज़ीर मुराद अली शाह टंडोलहियार जे मुख़्तलिफ़ बरसात मुतासिर इलाइक़नि जो दौरो कयो। उन मौक़े ते लाॻापियल अमलदारनि वॾे वज़ीर खे थियल नुक़सान ऐं इमदादी कार्रवाइनि जे हवाले सां तफ़सीली ब्रीफिंग ॾिनी। मुराद अली शाह मुतासिर इलाइक़नि में ॻोठाणनि सां मुलाक़ात कई ऐं मसला बि मालूम कया। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त सिंध में 1100 मिलीमीटर बरसात पई, 20 तरबेला डैम्स जेतिरो पाणी आयो। बरसातनि खां पोइ अवाम खे जेका तकलीफ़ आई उन जो अहसासु आहे। संदसि चवणु हो त पाण में विढ़ण खां बहितर आहे त तावन कयो वञे। जिन जा घर किरी पिया आहिनि उहे शिकायत बि कंदा ऐं उन जो अज़ालो बि असांखे करणो आहे। कोशिश आहे त जल्द बरसाती पाणी नेकाल करायो वञे। वॾे वज़ीर मुराद अली शाह मीरपुर ख़ास में बि मुख़्तलिफ़ इलाइक़नि जो दौरो करे सूरतहाल जो जाइज़ो वरितो। वॾे वज़ीर मीरवाह रोड ते शुजाबाद कॉम्प्लेक्स वटि क़ाइमु कयल टेंट सिटी जो दौरो करे इंतज़ामनि जो जाइज़ो वरितो, जॾहिं त मुराद अली शाह बोर मुतासिरनि सां मुलाक़ात कई ऐं उन्हनि खां मसला बि मालूम कया। वज़ीर आला सिंध मुराद अली शाह मीरवाह गोरचाणी जे ॻोठ बोरची जो बि जाइज़ो वरितो, जिते ॻोठाणनि वॾे वज़ीर अॻियां शिकायतनि जा अंबार लॻाए छॾिया। उन मौक़े ते MPA सैयद ज़ुल्फ़िकार अली शाह, MPA मीर तारिक अली खान टालपुर, DIG मीरपुर ख़ास ज़ुल्फ़िकार महर, SSP मीरपुर ख़ास ऐं ॿिया लाॻापियल अमलदार बि वॾे वज़ीर सां गॾु मौजूद हुआ। ॿिए तरफ़ वॾे वज़ीर मुराद अली शाह कोट ग़ुलाम मोहम्मद में MPA नूर अहमद भुरगड़ी सां संदसि वालदा जे लाॾाणे ते ताज़ियत बि कई।